वाह। ने कैसे लात के लेगत। ये कोई पीछे से हाय भी कर दो। तो जय जोहार संगवारी हो, संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत है मोर चैनल में अउ मोर व्लॉग में। तो आप सब्बो झन ला सबसे पहली हैप्पी रक्षाबंधन। अउ चलो आज हमन जात हन अपन भाई मन ला राखी बांधे बर। मोर सब्बो बहिनी मन से मिल लो पहली। ए मंजली है सबसे बड़े, अउ वो बड़े। सेकंड हाफ। हाँ, सेकंड हाफ। अउ वो निन्नी है, वो ए निन्ना है, ए मोटो है। अउ ए बड़े बेटी है। तो चल, ए बाय बाय करो संगवारी हो, जबकि व्लॉग अभी शुरू होइसे, अभी तुम्हारा अलविदा कहा थे। ले निन्नी, बाय कर दे बेटी। बाय बाय। तो चलो आज हमन अब मोर भाई मन से भी मिल लो, वेट करो थोड़ा से, अभी जाए बर लगही। वहाँ जाते हैं हम। तो संगवारी हो, हम तीनों जन पछवा गे, मन तीनों जन अगुआ गे, काबर के हमन फोटो वोटो चक्कर में, एक्चुअली हम लोग ऐसे ही है। हाँ, ऊंची ऊंची चले गए। कुछ तो कहाँ गए, बता तो नहीं ना। कहाँ गए नीनी? फुग्गी कहाँ है? कुत्ती? अरे मन चारों जन है यहाँ, तीनों जन बोलत रहे। फुग्गी। फुग्गी आप। बाप, ये सही विचार। नहीं बनी हो, एक जन के लेखा वाले ते कहीं खा। एकदम गोद्दू पावे तो नहीं देख सकत। मैं शुरू टाइम, अरे यार, अच्छा, और निकाल दिस यार। तो आ दादा, लहंगा। एकर हस्बैंड। बाबू। बबुआ, का नाम है तो? का नाम है ओकर? कैसे करिए करिए दिख रहे हैं सब कोई। हाँ, कंफ्यूज के लिए नहीं हमर गाँव। ले, एतिल गिस हे जान होती ले। निन्ना। तो गाइस, एती रे, एती। भुला गे रहिसे। मम्मी, बड़ा हील पहन के आया हूँ। खबर दे। हाँ। कैसे करथव? कैसे करथव? अरे यार, मैं डरा गे रहेंव। मैं डरा गे रहेंव सही। बहुत खतरा है निन्नी है लेकिन। वो भी। वाह। निन्नी कैसे लात के लेगत। ये कोई पीछे से हाय भी कर दो। दीदी। मधु चप्पल उप्पल निकाल के रेडी होथे। हम नहीं जान बहिनी। गतल अच्छा है। इधर, इधर। तो मोटा मम्मी। मैं तो सोच के गिरा था आधा। जूता ला करूँ। हमन नहीं जान। पेट एकदम पिरा गे हंस हंस के मोर तुम। नहीं, फिर कीचड़, पैर में कीचड़ है तो। हैं? दीदी पकड़े, पर्स पकड़े हो, पकड़े। कैसे करथे? दादी, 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 दादी। एकर कइसन वासी लगत हे? बिलई लाते नहीं धर के। बिलई ले खेलत हे। टेबुल पंखा चलही हो तो तेज नहीं कमा चलही। मुझे जान लेना। वो तो तिहा चला घुटू घुटू। घुटू घुटू। अरे यार, करा दादा। सो हे गाइस, फाइनली हम लोग रास्ता में पहुंच चुके हैं वापसी के लिए। हाँ। वापसी। के लिए।